न्यूज़ है कि उनके मदरसे के ऊपर चार मिसाइल मारे गए हैं। पाकिस्तान जिंदाबाद, पाक फौज जिंदाबाद, इमरान खान जिंदाबाद। ᱜᱟᱛᱮ ᱠᱚ, ᱱᱚᱣᱟ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱥᱟᱞᱟᱜ ᱛᱮᱧ ᱦᱮᱡ ᱮᱱ ᱛᱟᱵᱚᱱᱟ᱾ ᱪᱟᱞᱟᱣᱮᱱ 7 ᱛᱟᱹᱨᱤᱠᱷ ᱨᱮ ᱧᱤᱫᱟᱹ 12ᱴᱟ 40 ᱨᱮ ᱯᱟᱠᱤᱥᱛᱟᱱ ᱨᱮᱠᱚ ᱦᱟᱢᱞᱟ ᱟᱠᱟᱫᱟ ᱟᱵᱚᱨᱮᱱ ᱥᱮᱱᱟ᱾ ᱛᱚ ᱩᱱᱠᱩ ᱠᱚᱴᱷᱮᱱ ᱟᱹᱰᱤ ᱟᱸᱴ ᱤᱧ ᱡᱚᱦᱟᱨᱤᱧ ᱪᱟᱞ ᱠᱚᱣᱟ ᱥᱮ ᱩᱱᱠᱩᱧ ᱥᱟᱨᱦᱟᱣᱤᱧ ᱮᱢᱟ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱛᱚ ᱱᱚᱣᱟ ᱠᱟᱹᱢᱤ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ, ᱛᱚ ᱚᱸᱰᱮ ᱱᱚᱴᱤ ᱡᱟᱭᱜᱟ ᱥᱮ ᱱᱚᱴᱤ ᱮᱞᱟᱠᱟ ᱚᱸᱰᱮ ᱠᱚ ᱵᱳᱢ ᱠᱚ ᱜᱤᱰᱤ ᱟᱠᱟᱫ ᱠᱚᱣᱟ ᱥᱮᱠᱚ ᱵᱞᱟᱥᱴ ᱟᱠᱟᱫ ᱛᱟᱠᱚᱣᱟ ᱥᱮᱠᱚ ᱯᱷᱟᱭᱟᱨ ᱠᱟᱫᱟ᱾ ᱛᱚ ᱜᱟᱛᱮ ᱠᱚ, ᱟᱹᱰᱤ ᱱᱟᱯᱟᱭ ᱠᱚ ᱠᱟᱹᱢᱤ ᱟᱠᱟᱫᱟ ᱟᱨ ᱢᱩᱸᱦ ᱛᱳᱲ ᱡᱚᱵᱟᱵ ᱠᱚ ᱮᱢ ᱟᱠᱟᱫ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱛᱚ ᱡᱟᱦᱟᱸ ᱟᱵᱚᱨᱮᱱ 26 ᱡᱚᱱ ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱜᱚᱡ ᱠᱟᱱᱟ, ᱚᱱᱟ ᱨᱮᱱᱟᱜ ᱵᱚᱫᱞᱟ ᱠᱚ ᱦᱟᱛᱟᱣ ᱠᱟᱫᱟ᱾ ᱛᱚ ᱚᱱᱟ ᱧᱩᱛᱩᱢ ᱠᱚ ᱫᱚᱦᱚ ᱠᱟᱫᱟ ᱚᱯᱟᱨᱮᱥᱚᱱ ᱥᱤᱸᱫᱩᱨ᱾ ᱛᱚ ᱚᱯᱟᱨᱮᱥᱚᱱ ᱥᱤᱸᱫᱩᱨ ᱡᱤᱛᱠᱟᱹᱨ ᱱᱟᱭ᱾ ᱛᱚ ᱜᱟᱛᱮ ᱠᱚ, ᱟᱵᱚᱨᱮᱱ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱟᱨᱢᱤ ᱨᱮᱱ ᱢᱮᱱᱟᱜ ᱟᱠᱟᱫ ᱠᱚᱣᱟ, ᱩᱱᱠᱩ ᱟᱠᱚᱣᱟᱜ ᱤᱱᱴᱟᱨᱵᱷᱤᱭᱩ ᱨᱮ ᱠᱟᱛᱷᱟ ᱠᱚ ᱫᱚᱦᱚ ᱠᱟᱫᱟ, ᱩᱱᱠᱩᱣᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟ ᱵᱚᱱ ᱟᱸᱡᱚᱢᱟ᱾ ᱚᱱᱟ ᱥᱟᱶ ᱥᱟᱶᱛᱮ ᱯᱟᱠᱤᱥᱛᱟᱱ ᱨᱮᱱ ᱨᱤᱭᱮᱠᱥᱚᱱ ᱨᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟ ᱵᱚᱱ ᱟᱸᱡᱚᱢᱟ, ᱩᱱᱠᱩ ᱪᱮᱫ ᱠᱚ ᱢᱮᱱ ᱦᱚᱪᱚᱭᱮᱫᱟ, ᱟᱠᱚ ᱯᱟᱠᱤᱥᱛᱟᱱ ᱨᱮᱱ ᱥᱟᱹᱨᱤᱜᱮ ᱱᱚᱣᱟ ᱜᱷᱚᱴᱚᱱᱟ ᱜᱷᱚᱴᱟᱣ ᱠᱟᱱᱟ ᱥᱮ ᱵᱟᱝ ᱜᱷᱚᱴᱟᱣ ᱠᱟᱱᱟ, ᱩᱱᱠᱩ ᱪᱮᱫ ᱠᱚ ᱞᱟᱹᱭ ᱦᱚᱪᱚᱭᱮᱫᱟ, ᱚᱱᱟ ᱦᱚᱸᱵᱚᱱ ᱟᱸᱡᱚᱢᱟ᱾ ᱛᱚ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱞᱟᱥᱴ ᱫᱷᱟᱹᱨᱤᱡ ᱧᱮᱞ ᱛᱟᱵᱚᱱ ᱯᱮ, ᱛᱚᱵᱮ ᱵᱚᱱ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ ᱪᱮᱫ ᱠᱚ ᱢᱮᱱ ᱦᱚᱪᱚᱭᱮᱫᱟ᱾ ᱢᱟ ᱜᱟᱛᱮ ᱠᱚ, ᱵᱟᱵᱚᱱ ᱵᱤᱞᱚᱢᱟ, ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱞᱟᱦᱟ ᱥᱮᱫ ᱧᱮᱞ ᱛᱟᱵᱚᱱ ᱯᱮ᱾ 22 अप्रैल को पहलगाम में हुए वीभत्स आतंकवादी हमले के शिकार मासूम नागरिकों व उनके परिवारों को न्याय देने के लिए लॉन्च किया गया था। इस कार्रवाई में नाइन टेररिस्ट कैंप्स को टारगेट किया गया और पूरी तरह से इसे बर्बाद किया गया। पाकिस्तान में पिछले तीन दशकों से टेरर इंफ्रास्ट्रक्चर का निर्माण हो रहा है। इसमें रिक्रूटमेंट, इंडोक्ट्रिनेशन सेंटर्स, ट्रेनिंग एरियाज व लॉन्च पैड शामिल थे, जो पाकिस्तान और पाक अधिकृत जम्मू कश्मीर, पीओजेके, दोनों में फैले हैं। Operation Sindoor was launched by Indian Armed Forces to deliver justice to the victims of Pahalgam terror attack and their families. Nine terrorist camps were targeted and successfully destroyed. Over the last three decades, Pakistan has systematically built terror infrastructure. It is a complex web of recruitment and indoctrination centers, training areas for initial and refresher courses, and launch pads for handlers. These camps are located both in Pakistan as well as Pakistan-occupied Jammu and Kashmir areas. Some of the well-known training camps are located, as you can see on the screen. They are distributed from Sawai Nala in the north, counting to approximately 21, ending at Bahawalpur to the south. Pakistani और इंडियन ने जंग शुरू कर दी है। अभी मेरे बहावलपुर सिटी के अंदर मौलाना मसूद अज़हर साहब के जो है मदरसा है, उसके ऊपर चार मिज़ाइल दागे गए हैं। चार मिज़ाइलों के साथ हमला किया गया है मौलाना मसूद अज़हर साहब के मदरसे के ऊपर। हम अपनी अफवाज पाकिस्तान के साथ खड़े हैं, लेकिन मेरा सवाल है कि हमारी एजेंसीज कहाँ सोई हुई थी, हमारी अफवाज पाकिस्तान कहाँ सोई हुई थी जब ये हमला हुआ? मुजफ्फराबाद की भी खबर आ रही है कि मुजफ्फराबाद वाली साइड पे भी ये अटैक हुआ है, लेकिन सबसे पहले मेरे बहावलपुर सिटी के अंदर अटैक हुआ है। बैलिस्टिक मिज़ाइल के साथ उन्होंने हमला किया है। मौलाना मसूद अज़हर साहब के मदरसे के ऊपर चार मिज़ाइल मारे गए हैं। अभी ये कहना कबल अज़ वक्त है कि गोया कितनी सच्चाई है इस खबर के अंदर, किस साइड से ये मिज़ाइल आए हैं, ये अभी कंफर्म होना बाकी है। लेकिन ये कंफर्म न्यूज़ है कि उनके मदरसे के ऊपर चार मिज़ाइल मारे गए हैं। पाकिस्तान जिंदाबाद, पाक फौज जिंदाबाद, इमरान खान जिंदाबाद।